आलोरी पसी तमे के तमे पुणी आई घर अरण्य भितर एका एका कौन करछ जे मो के हां एबे रो प्रथमे तमे को तमे के तमे मो जीवन बंचछ सेते भाई मो तमको अशेष धन्यवाद जणुची। अरे हो ठीक अछि सेटा त मो मोर कर्तव्य करछि हला हेले तमे पुणी आई एका एका एठी कौन करछ जे एबे रो हां मो एका एका नहे मो सहित रो मो संगत मन अछंती। अरे सतरे ताले कुआडे गयछन जे किंतु सेई दुष्ट कुलांगर को डरी गले बोली एठी चली जाइथिबे। आलोए ताले से मन को डाकी तो हला भय करबार किछि नै। हो बाबा ए सखी माने अरे ए सखी झरडा बिजुली लो अरे आसो मो सखी मधु ए सखी संजू अरे आसो मो ए भगवान सखी के सखी आलोए तमरा सहचारी मन कोडा शिष्टाचार जणा नाकी बा मो सहचारी मन को विषय जमर कहबनी। आलोए ताले आसी के मो पछपटे धक्का कर मारते दे बाबा से दोष गुलांगर के डरी जाइथिले बोली तम ऊपर धक्काई करी दौड़ी आसीथिलो। अरे हो ठीक अछि हला किंतु ए बिरो मो कोड त परिचय जानि परिबी। आलोए मोर परिचय सुनिबो हां हो ठीक अछि हो ना जदि मोर परिचय सुनिबो ताहले मन ध्यान देके सुनो हला। हो बाबा ठीक अछि। आलोए सोना आगरू पासे सोना आगरू पासे परिचय मोहरा दरबाराई जा रे राही चिल मघरा मेरा कलम जन्म सत्य धर्म कर्म नाम मोरा स्वरूप नाम मोरा मालणी रमत कुमरा सोना गुरु पासी परिचय मोहरा।
ଆଲୋ ଏଇ ଶୁଣୁଛ ନା ହବିର ତାପରେ ଶୁଣ ହେଲା କୁହ ନା ଆସିଥିଲି ଉଦାନକୁ ଭ୍ରମଣ କରିବାକୁ ଭ୍ରମଣ କରୁ କରୁ ପାଇଲି ତୁମକୁ ଦେଲି ନବ ଜୀବନ ଦେବି ଚାहे ମନ କେଶରୀର ଏ ଲେଖା ତ ପରିଚୟ ମରା ସ୍ୱପ୍ନ ଆଗରୁ ପାଛି ପରିଚୟ ମରା ଆଲୋ ଶୁଣିଲ ନା ପରିଚୟ ମୋର ମୁଁ ତମ ପରିଚୟ ଶୁଣି ସାରିଛି ଏଥର ତମେ ଯଦି ମତେ ପରିଚୟ ଦେଇଥାନ୍ତ ତାହେଲେ ବହୁତ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା ଏଇ ହଁ ତମକୁ ମୋ ପରିଚୟ ଦରକାର ଆରେ ହଁ ହେ ଭଗବାନ ଏମିତି ଅଜିଣା ପୁରୁଷକୁ ନିଜ ପରିଚୟ ଦେବା ତ କଣ ଉଚିତ ହବ ନାରୀ ବାବା ଆଲୋ କଣ ଭାବୁଛ ଯେ ନା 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 ମୁଁ କିଛି ଭାବୁନି ହଉ ଠିକ ଅଛି ତମେ ମୋ ଜୀବନ ବଞ୍ଚିଛ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ତମକୁ ମୋ ପରିଚୟ ଦଉଛି ଏମିତି ସେମିତି ଭାବିବନି ନା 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 ଏଇ ହଁ ଶୁଣ ତାହେଲେ ଆରେ କୁହ ମୋ ରାଜ୍ୟ ହଉଛି କାଞ୍ଚିନଗର ଓ ପିତା ମୋର ରାଜା ସତ୍ୟଜିତ ସତରେ ଆଉ ଜାଣିଛ ହଁ ମୋ ମାତାଙ୍କ ନାଁ ହଉଛି ଦୀପିକା ଓ ହେଲେ ତମର ନାମଟା କହିଲନି ଯେ ମୋ ନାଁ ହଉଛି ହଁ କସ୍ତୁରୀ ସତରେ ହଁ ତାହେଲେ ତମ ନାମ ହଉଛି କସ୍ତୁରୀ ହଁ ହଁ ତମେ ଠିକ ଶୁଣି ପାରିଛ ସତରେ କସ୍ତୁରୀ ତମର ନାମ ଯେମିତି ନା ତମେ ଦେଖିବାକୁ ପୁରା ଠିକ ସେମିତି ଦେଖା ଯାଉଛ ସତ କହୁଛ ନା ଆରେ ହଁ ଏ ବୀର ହଁ ତମେ ବି ଦେଖିବାକୁ ଭାରି ସୁନ୍ଦର ସତରେ ହଉ ଠିକ ଅଛି ହେଲା ହେଲେ ଏଥର ମତେ ଯିବା ପାଇଁ ବିଦାୟ ଦିଅ ହଉ ଠିକ ଅଛି ଯାଉନ ଠିକ ଅଛି ଯାଉଛି ହେଲା এই শুনেছ ইমো ଆଲୋ ତମେ ମତେ ଡାକିଲ କି ନା ନା ମୁଁ ତ ତମକୁ ଜମା ଡାକୁନି ସତରେ ଜମା ଡାକୁନି ହଉ ଠିକ ଅଛି ଯଦି ଡାକିଲ ତାହେଲେ ଯାଉଛି ମ ହଉ ଠିକ ଅଛି এই শুনেছ ধন এই রাজা আরে আসো মু আরে আসো বাবা ଆଲୋ କଣ ହେଲା ମ ପୁଣି କୋଉଟା ପାଇଁ ଡାକିଲ କହିଲ ମୁଁ ପୁଣି ଥରେ ତମକୁ ଡାକୁଛି ତାମାନେ ନାରୀ ବାବା ମୁଁ ତ ସେଇ ଧନକୁ ଡାକୁଥିଲି ଓ এই শুনেছ ধন আরে আসো মু ଆଲୋ ତାହେଲେ ମତେ ଡାକିନା ତମର ସେ ଭାଇନାକୁ ଡାକୁଛ
ତମକୁ ଜମା ଡାକୁନି। ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ମୁଁ ଡାକି ଆସ ଦଉଛି ହେଲା। ଧନ। ଆଲୋ ଆରେ ଭାଇ ତମକୁ ଡାକୁଛନ୍ତି ହେଲା ଟିକେ ଆସ। ଆରେ ବାବା ନା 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 ଡାକି ଦଉଛି ହେଲା। ଆରେ ଭାଇ ଟିକେ ଆସିଲ। ଆରେ ବାବା ରହନା। ଆଉ ମୁଁ କାହାକୁ ଡାକୁନି। ଆରେ ଏବେ ତ କହିଲ ସେ ଭାଇକୁ ଡାକୁଛ ପରା। ସତ କହିବାକୁ ଗଲେ ମୁଁ ତମକୁ ହିଁ ଡାକୁଥିଲି। ଆରେ ମୁଁ ଜାଣିଛି ହେଲା ତମେ ମତେ ଡାକୁଛ ହେଲା। ହେଲେ କଣ ପାଇଁ ଡାକୁଛ ଯେ? ମୁଁ ତମକୁ ଗୋଟିଏ କଥା କହିବି ହେଲେ ତମ ମୋ ଉପରେ ରାଗିବନି। ହଉ ଠିକ ଅଛି ହେଲା। ଏ ବୀର ହଁ ଶୁଣ ତାହେଲେ। ହଁ ଏଇ ମୁଁ ନା ହଁ ତମକୁ ଇଶାରାରେ କହିବି। ଓ ହଉ ଠିକ ଅଛି ହେଲା। ଏଇ ହଁ ମୁଁ ନା ତମକୁ ହଁ ଇୟା ଇୟା ହୋ। ଆଲୋ ସେଇଟା ପୁଣି କଣ ମ ମୁଁ ନା ତୁମକୁ ୟା ୟା ହଉ। ଏ ଆରେ ମୁଁ ସତ କହୁଛି ମୁଁ ତମକୁ ଆଲୋ ସତରେ ତମେ ପାଗଳି ନା କେମିତି ମ? ଆରେ ବାବା ସତ କଣ କହୁଛ କିଛି ବି ବୁଝିପାରୁନି ମୁଁ ହେଲା। ସତରେ ବୁଝିବନି। ନା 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 ବୁଝିପାରୁନି ମ। ଭଗବାନ କେମିତି କହିବି। ଏଇ ହଁ ଏମିତି ଲାଗୁନି ହେଲା। ମୁଁ କହୁଛି ଦେଖ କୁହ। ମୁଁ ନା ତମକୁ ଆଲୋ କେତେ ଥର କହିବ ସେମିତି ମ? ତମକୁ ମନେ ମନରେ ଭଲ ପାଏ। ଆରେ ଆରେ মেঘ তারে বরসা সাজিত আরে আকাশরে সিনাত ধরারে তারে মাটিকু ছুঁই দেই যা রে মেঘ ঘরে মাটিকু ছুঁই দেই যা। আলো আলো কস্ত্রী আলো কস্ত্রী ତମକୁ ଡାକୁଛି ମ ଟିକେ ତଳକୁ ଆସ। ଆରେ ଟିକେ ତଳକୁ ଆସ। ଆରେ କହିଲି ପୁରା ଟିକେ ତଳକୁ ଆସିଲ। ଆଲୋ କଣ କହିଲ କଣ କହିଲ? ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏ। ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ଆଲୋ ତମର ମୋର ଦେଖା ହବାର କିଛି ସମୟ ହେଇନି ପୁଣି ତମକୁ ପ୍ରେମ ହେଇଗଲାଣି। ଆଲୋ ଆରେ ବାବା ତମର ମୁଣ୍ଡ ବୋଧ ମୁଁ ସତ କହୁଛି ମୁଁ ତମକୁ ଛୁଉଛି ମତେ କେମିତି କେମିତି ଲାଗି ଯାଉଛି। ଆରେ ବାପରେ କେମିତି ଲାଗୁଛି ମ? ଏଇ ମୁଁ ତୁମକୁ ଛୁଛୁ ହେଲା ତ ମତେ କିଛି ଦନ। ସତରେ
ଆଲୋଏ ହଁ ବୀର ଏଇ ହେ ଭଗବାନ ଆଉ ଜାଣିଛ ସତରେ ସେଇ ପୋଖରୀ କଇଁକୁ ଦେଖୁଛ ନା ଏଇ ଆରେ କଣ ହେଲା ସେଇ ପୋଖରୀ କଇଁକୁ ଦେଖିପାରୁଛ ନା ଆରେ ଦେଖୁଛି କୁହ ସତରେ ଉଇଁକି କେତେ ଯେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ଆରେ ସତରେ ତ ସେଟା ତ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ହେଲା ଏଇ ଠିକ ତମରି ପରି ଓହୋ ମୋହରି ପରି ଏ ଧନ ହଁ ଦେଖ ପୋଖରୀ କଇଁ ଆକାଶ ଚନ୍ଦ ପାଇ ରସରେ ଫୁଲ ଦେଖ ରସ ପୁରାଇ ଚପାଏ ଜଲ ପାଇ ଚତକି ସେ ଅନାଇ ପାଇଲେ କେତେ ଖୁସି ହୋଇବ ନୁହେଁ କହି ପାଇଛି ତୁମକୁ ମୋ କେସରୀ କହୁଛି ମୁଁ ତୁମକୁ ଛୁଛୁ मुझे किसे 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 धनो ଆଲୋଏ କସ୍ତୁରୀ ସତ ତମେ ପ୍ରେମ ପାଗଳ ହେଇଯାଇଛ ହେଲା ଏଇ ସେଇଥିପାଇଁ ବୋଧେ ପ୍ରେମରେ ପଗଡ଼ି ହେଇ ସାରିଛି ଓହୋ ସତରେ ତମେ ତମକୁ ଲଭେରିଆ ହେଇଗଲନି ମ ସେଇଥିପାଇଁ ବୋଧେ ପ୍ରେମଟା ପୁରା ଉଛୁଲି ପଡୁଛି ଆଉ ଆରେ ବାବା ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ନା ଦେଖ ମୁଁ ତମକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଏ ବେଶୀ ଭଲ ପାଅ ହଁ ଭଲ ପାଅ ନା ଛେନା ଗୁଡ ମ ଆଲୋଏ ଏ ତମେ ଏଠୁ ଚାଲି ଯାଅ କହିଲେ ପରେ ଚାଲି ଯାଅ ଚାଲି ଯିବି ହଁ ଜମାଇ ଯିବିନି ଆହା, ଜୀବନୀ ତ ହଉ ଠିକ ଅଛି ଦେଖିବ କେମିତି ଜୀବନୀ ହେଲା ହଉ ଠିକ ଅଛି ଆଲୋଏ ଜାଲ ଛୋରି ଚାଲି ଯିବି ଏଠୁ ମହରି দেখানা বাহাদুরি 3-5 করনালো মাহালিয়া চোপাকু ধরে চালো ছোড়ি এঠো মহার দেখা না বাহাদুরি দেখা সুন্দর ককার বরি সাবাসি মারু পারি 3-5 করনালো ইয়া চোপাকু ধরি 3-5 করনালো ইয়া চোপাকু ধরি আলোই সতরে মু তোমাকে কিছু কহুন বলি
ଏଇ ଦେଖ ଥରୁଟେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। ମୁଁ ତମକୁ ମୋ ମନ ପ୍ରାଣ ଦେଇ ଭଲ ପାଉଛି। ଆଲୋ କହିଲି ପରା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ପାରିବିନି। ହେଲେ କାହିଁକି? ଆଲୋ ସେ କାହିଁକିର ପ୍ରଶ୍ନ ମତେ ଜମା ପଚାରୁନି ହେଲା। ଆରେ ବାବା ମୁଁ ତମକୁ ସତରେ ବେଶୀ ଭଲ ପାଏ। ଆଲୋ ସତରେ ତମକୁ ଲବେରିଆ ହେଇଗଲିଣି ମ। ତମ ପ୍ରେମରେ ହେଇସାରିଛି। ଆଲୋ ଜଣାଗଲା ତୁମକୁ ଲବେରିଆ ହେଲାଣି। ତୁ ଚେତା ବୁଡ଼ିଲା ମୁଣ୍ଡ କାମ ଦଉନି। ଜଣାଗଲା ତୁମକୁ ଲବେରିଆ ହେଲାଣି। ତୁ ଚେତା ବୁଡ଼ିଲା ମୁଣ୍ଡ କାମ ଦଉନି। कहे गीत केसरी 3-5 करनालो आगे आतो पातो धरे। 3-5 करनालो आगे आतो पातो धरे। हे भगवान आलो तुम टे लाज लगुनि। मत बड़े लाज लगे कहीं कौन भल पाइबे लाज शर्म लगे। छी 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 जड़े नारीटे होई एमिति प्रिभुष को प्रेम निवेदन करछ। मु तुमको भल पाइ बोले से चुम्बन देई देली। आलो चुम्बन कोन एमिति जबरदस्ती जाके म आ गुटे कथा जानि छ मु तुमको चुम्बन देई देछि माने मु तुमको बाहर जिबे। आलो कस्तूरी सतरे बुझवा चेष्टा कर एमती देखा गले तुम जड़े राजकन्या आउ मो जड़े सामान्य मालाडीर पुओ तुम सहित प्रेम संपर्क केबे भी पारबनी। अरे देखो ना यांको देखो भल भाई माने कौन धनी गरीब देखा जाए ना ना सेमती कथा जमा न। भल पाइबाटे एमती पवित्र बंधन सेटा केबे धनी गरीब आउ जाति धर्म किछि भी देखा जाएनी। आ तांको प्रेस आ जानि छ भल पाइबा किणी हुएनी। मु तो तुमको तुम से धन संपत्ति और तुम गुण स्वरूप देखिए भल पाऊनी। तो केवल तुम से कोमल हृदय को भल पाइछि। हे भगवान अरे बुझिबा को चेष्टा करो ना। आलो तुम मत से प्रेम पढ़ा मत शिखाओनी है मु जानी छी म तुमको हाथ जोड़ी है तुम चली जाओ। हो ठीक अच्छे ऐसा कथा माने देखो ना मो कथा मन ना तुम मैंने कहल कौन करेंगे। अरे अब्बा आलो भल कि बुझा है सतरे पागल ही तमरा किसी करवा दरकार नहीं लो जा कहवा कथा आम मैंने 4 भौणी मिसी करवा लो। हाँ बाबा ठीक अच्छे ताले तुम देखी नियो ताले ठीक अच्छे लो मु सेठी बसिक रहउची।
ଆଲୋ ଏଇ ଆରେ ଦେଖ ଦେଖ ଆରେ କାନ୍ଦ ଆଉ ଟିକେ କାନ୍ଦିଲା ଆଉ ଛି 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 ତୁ ତମ ଟିକେ ଲାଜ ଲାଗିବା କଥା ହେଲା ହେ ଭଗବାନ ଆଲୋ ଏଇ ଏମିତି ଜବରଦସ୍ତ ଗୋଟେ ପାଇଁ ଚୁମର ଦେଲା ଯେ ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇ ବୋଲି ସେ ଚୁମନ ଦେଇଦେଲି ଆଲୋ ଏଇ ଆଉ ଜାଣିଛ ମୁଁ ତମକୁ ସେ ଚୁମନ ଦେଇଛି ମାନେ ହଁ ମୁଁ ତମକୁ ଜମା ଛାଡ଼ିବିନି ସତରେ ତାହେଲେ କଣ କରିବ କହିଲ ଏଇ ଚାଲ ନା ସେ ମନ୍ଦିରରେ ବାହା ହେଇଯିବୁ ଆଲୋ ଏଇ ତମକୁ ପୁଣି ମୁଁ ବାହା ହେବି ନା ରେ ବାବା ନା ତମକୁ ଜୁହାର ଆଉ ତମ ପ୍ରେମକୁ ଜୁହାର ହେଲା ଚାଲି ଯାଅ ଚାଲି ଯିବେ ନା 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 ହେ ଭଗବାନ ଚାଲିଯିବ ନା ହଉ ଠିକ ଅଛି ଚାଲିଯାଅ ଯାଉଛି ହେଲା ଯାଅ ଛି ରସିକା ଜାନା ଜାନା ଏ ବୀର ସୁନ୍ଦର ମୋ ମନ କିଣିଛ ଦେଇକି ମନ୍ତର ପ୍ରଧାନ ଘେନ ଯେ ମୋହରା ଏଇ ଶୁଣୁଛ ନା ଶୁଣୁଛି କୁହ ଜାନା ଜାନା ଏ ବୀର ସୁନ୍ଦର ମୋ ମନ କିଣିଛ ଦେଇକି ମନ୍ତର ପ୍ରଧାନ ଘେନ ଯେ ମୋହରା ଜାନା ଜାନା ଏ ବୀର ସୁନ୍ଦର ମୋ ମନ କିଣିଛ ଦେଇକି ମନ୍ତର ଏ ବୀର ଆଉ ଜାଣିଛ କୁହ ଶୁଣୁଛ ନା ହଁ ବୟସ ଢେରାରେ ଆଜି ଲାଗି ଗଲା ପରା ତୁମ ସାଥେ ଉଡ଼ି ଉଡ଼ି ଯିବି ଆକାଶରା ବୟସ ଢେରାରେ ଆଜି ଲାଗି ଗଲା ପରା ତୁମ ସାଥେ ଉଡ଼ି ଉଡ଼ି ଯିବି ଆକାଶରା ଯିବାକୁ ଛାଡ଼ିବିନି ବାଟକୁ ଯେ ତୁମର ଯିବାକୁ ଛାଡ଼ିବିନି ବାଟକୁ ଯେ ତୁମର ସଦନ ଘେନ ହେ ମୋହରା ଜାନା ଜାନା ଏ ବୀର ସୁନ୍ଦର ମୋ ମନ କିଣିଛ ଦେଇକି ମନ୍ତର अरे ए साथी अरे मने जाओ ना ଆଲୋ ଏଇ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ହେ ଭଗବାନ ସତରେ କସ୍ତୁରୀ ମୁଁ ଯଦି ରାଗିଯିବି ନା ତାହେଲେ କିଛି ଠିକ ହବନି ହେଲା ତମେ ଚାଲିଯାଅ ଏଠୁ ଚାଲିଯିବି ନା ଆରେ ହଁ ହଉ ଠିକ ଅଛି ମୁଁ ଆଉ ତମକୁ ଜମାରୁ ମନେଇବିନି ମୁଁ ଚାଲିଯିବି ମୋ ରାସ୍ତାରେ ଆରେ ଚାଲିଯାଅ ହେଲା ହଉ ଠିକ ଅଛି କିନ୍ତୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ କହିଦଉଛି ଜର ଖାଇକି ମରିଯିବେ ହଁ ଜହର ଖାଇବ ତମେ ପୁଣି ଜହର ଖାଇବ ନା ନା ମତେ ଜମାରୁ ବିଶ୍ୱାସ ଲାଗୁନି ହେଲା ଯାଉଛି ହେଲ ଆରେ ଯାଅ ଜମାରୁ ଅଟକେଇବନି ନା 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 ଜମାରୁ ଅଟକିବିନି ହେଲା ଯାଅ ଖାଇବ ତ ହଉ ଠିକ ଅଛି ଯାଉଛି ଦେଖ ଆରେ ଯାଅ ମୁଁ କଣ ତୁମକୁ ଧରିଛି ଯେ
अरे सतर्गण पळेला ये हे भगवान सतर्गण कस्तूरी आत्महत्या करिब ना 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 मु सेमिति हेबाकु देबिनि हला कारण से मते प्रकृतिर भल पाउछि से जदि विष पान करदेव ताहले से पापटा मते लागिब हला अरे बाप रे से तो भारी जिदिया झरे बाबा किछि भी करि पारी आलो रही जाओ अरे बाबा रही जाओ जहर जमार खाइबनी देख ना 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 मु तो जहर खाइबिनी किंतु जहर खाइबार अभिनय तो करि परिबी मु जहर खाउची हो मु आज मरे जेबे जहर खाइ के कोडिया तो सुनो छना भगवान आलो कस्तूरी तमें कौन कल कस्तूरी सतर मु तुम सहित एमती टिके थट्टा कली बोली सतर तुम विष पान करदेल हे भगवान आले सत कहवाक गले ना मु भी तुमको बहुत भल पाए कस्तूरी सतरे मु तुमको बहुत भल पाए तुम बिना मु बची पारिबिनी कस्तूरी आले तुम सेमती कौन पाई गल कहल हे भगवान आले कस्तूरी सतर मो पाखक फेरी आस तुम बिना मु बची पारिबिनी आले कस्तूरी तुम कौन भावुच तुमको छाड़ी मु एका एका बंची जीवी ना कस्तूरी ना सतरे मु मध्य तुम बिना मरीजीवी है हे भगवान आले तुम जदि विष को पान करी आर पारी को चली जाइल मु बंची रही एका एका कौन करी जे अरे ना मु मध्य आज ए विष को पान करी तुम पाखक चली जाऊँ कस्तूरी तुम पाखक चली जाऊँ कौन
ଜାଣିଛ ତମେ ମୋ ଭଲ ପାଇବାକୁ ମନା କରିନା ବହୁତ ବଡ ଭୁଲ କରିଦେଇଛ। ଆଉ ଜାଣିଛ ମୁଁ ନା ଝରି ଖାଇକି ମରି ଯାଇଛି ଆଉ ମୁଁ ତମକୁ ନେବା ପାଇଁ ଆସିଛି। ଏ ଧନ ଚାଲ ନା ଆମେ ବଞ୍ଚିକି ଏକା ନହେଲେ କଣ ହେଲା ମରିକି ତ ଏକା ହିଁ ପାରିବା ନା। अरे आसे ना देना ए मते न मଣିଷ ଦେହର ରକ୍ତ ପିଇବା ପାଇଁ ଭାରି ଇଚ୍ଛା ଲାଗେ। अरे आसे ना धନ अरे आसे बाबा। ए धन ए धन सदर डरिगला। अरे बाबा मु तम कस्तूरी ए मु तम कस्तूरी बाबा मुदा मुदा नुहे। अरे देखो ना ए मु तो तुमको छोटी अभिनय करथिली मु मुदा मुदा नुहे। अरे देखो ना बाबा ए धन अरे बाप रे सतरे आउ टिक पर मो सीधा ऊपर को बाबा। हे भगवान तमे तमे मो सहित एमती अभिनय करथिल। हाँ आलो तुम टे लाज लगानी सतर जदि मते पुणी लाज लागेबो काई के कोन भलो भाबरे लाज लागे। आलो सतर जदि मो विष खाइते थांती ताहले ना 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 सेमती कते चमल खाइबनी मु सेमती हेबाक देबिनी सेमिति हेबाकू देबिनी मानि जाओ ना। आलो कहले परा ए जन्म कोन 7 जन्म हेले मध्य मु तुमको भल पाई पारिबिनी हैला। तुम सदा कहछ ना। अरे हां ए मो करे छोटे अभिनय कली बोली तुम एते रागे जाउछ और तुम निजे भाबी के देखो तुम मो मन मो भल पाबो को मना करी के तुम मो मन को कष्ट देछ। आलो तब कर चढ़ा नहीं एटा पुणी छोटिया अभिनय। हे भगवान केमिति गई तुम सतरे आलो मु तुमको हाथ जोड़ता तुम चली जाओ। अरे मनी जाओ ना शेष थर पाई कहूची बुझिबाकू चेष्टा करो। आलो कहले परा तुम चली जाओ हैला सदर चली जेबे ना। हाँ हो ठीक अछि मु तम प्रेम रे हारी गली आ तबे जिते गला मु चलली मो रास्ता रे मते अटकाइबनी। ना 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 चली जाओ चली जाउची। अरे जाओ आलो कस्तूरी टिके सुनिल। अरे पुणी कहीं रखुच मो पर चली जाउथली मो रास्ता रे। अरे बाप रे एमिति रागुच कोन भाई मो कहीं रागिबिनी तमे पर मो भल पाबो को मना कर दउछ। अरे ना ना प्रथम मोर कथा सुन हैला तापर लागिबो हैला कोड सुनिबी कहबी तो। आले सत कहबो गले ना मो मते तुमको प्रथम देखारे भल पाई सारी छी। कोन कहला
अरे हाँ तमे भी मते भल पाउछ सतर कस्तूरी एटा तो मो प्रेमर परीक्षा नेबा चेष्टा करथिला जे तमे मते केते भल पा बोली तमे सत कहछ ना अरे हाँ सत कह अरे सत कहछ बाबा महत छिकी कह हो ठीक अछि ठीक पाखक आस सतर कस्तूरी जन जमिति कईको भल पाए फूल जमिति भमर को भल पाए ताठू अधिक मु तुमको बहुत भल पाए तमे सत कहछ ना अरे सत कहछ मते ला केबे छाडी के जीवनी अरे ना ना ए जन्म कोन 7 जन्म हेले मध्य तुमको छाड़ीबेनी हला हो बाबा ठीक अछि देखो समय डाने की गलानी हमें तो जीवा किंतु मु तम होला मु किछ लेखि के रखी छी सतरे काले कुह अरे तमे मन खरी कहि पार हला ए साथी अरे बाबा सुनिबो ना सुनता हिले ए साथी सुन ना कुहा मो आखिर झरका खोली आशा हृदय रे तुमे अछि बसा सतरे सुन ना कुहा ए साथी मो आखिर झरका खोली आशा हृदय रे तुमे अछि बसा मो मन रे अछि जेउ बाबा मो मिटे विपिति देहि रासा आज मधुर मिलन हेब आस प्राण धन आज मधुर मिलन हेब आस प्राण धन सता कहूछि भला तुमको पाउछि मन मोदे अछि भला तुमको पाउछि मन मोदे अछि अरे बाबा सुनो ना अरे कुहा ए हाँ रानी न करनाई हो दासी होई गिराहिबे पादा तले जगा दिया सुबह से बाबू करिबे पादा तले जगा दिया सुबह से बाबू करिबे आज कहि बोदे बिच खोली मन कथा आज कहि बोदे बिच खोली मन कथा सता कहूछि भला तुमको पाउछि मन मोरे अछि भला तुमको पाउछि मन मोरे अछि हेलो हाँ अरे देखो ना समय अनेक ही गलानी घर मो माँ जड़ी अछंती जदि तुम मो प्रेम विषय जଣା पड़ी गले ना मोते तो मन मर देबे अरे ना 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 हे भगवान जीवा जे हेले आबा केबे देखाबा कहिलो ए सती हाँ देखो सेटा कोन जड़ी छ अरे हाँ एटा तो मामका मंदिर हला ए सती हाँ मो ना तुमको सेठी अपेक्षा करबी अरे आसीबो ना ठीक अछि बाबा निश्चय आसीबेला एई समय रे एई जगह रे ओडिसा रे आसीबो ना निश्चय आसीबेला मो तुमको सेठी अपेक्षा करबी ठीक अछि बाबा चलो ताले जीवा हौ ठीक अछि